वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः।
शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीम्। ॐ ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्र्यै नमः। शैलपुत्रीं शैलपुत्र्यै नमः।